ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग पृथा शर्मा के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। पहलगाम हमला ल लेके प्रधानमंत्री के बयान, आतंकवादी अउ ओला सहायता दे वाले मन के पहिचान करके उंखर मन के पता लगाए जाही। मुख्यमंत्री ह पंचायती राज दिवस के मउका म आज रायपुर ले अटल डिजिटल सुविधा केंद्र के करिन वर्चुअल शुभारंभ। अउ छत्तीसगढ़ अउ तेलंगाना के तीर तखार के जगह म सुरक्षा बल अउ माओवादी मन के बीच होए मुठभेड़ म पांच झिन माओवादी मन के मारे जाए के खबर। अब समाचार विस्तार ले। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह किहिन हे कि भारत ह हर आतंकवादी अउ ओला सहायता दे वाले मन के पहिचान करके उंखर मन के पता लगाही अउ पहलगाम हमला के दोषी मन ला सजा दिही। ओमन ह किहिन हे कि आतंकवाद ला छोड़े नइ जाही अउ भारत दुनिया के कोनो भी कोना ले अपराधी मन ला खोज के बाहिर निकालही। श्री मोदी ह राष्ट्रीय पंचायती राज दिवस के मउका म आज बिहार म एक ठिन जनसभा ल संबोधित करत हुए किहिन हे कि आतंकवाद ले देश के आत्मा कभू नइ टूटही। प्रधानमंत्री ह किहिन कि न्याय ल सुनिश्चित करे बर हर संभव कोशिश करे जाही अउ पूरा देश ह ए संकल्प बर अडिग हे। ओमन ह जोर देवत हुए कहिन कि मानवता म विश्वास राखे वाला हर एक मनखे ह भारत के संग खड़े हे। श्री मोदी ह भारत के प्रति एकजुटता दिखाए बर विश्व अउ वैश्विक नेता मन ला धन्यवाद घलोक दिन। जम्मू कश्मीर के पहलगाम म 2 दिन पहिली होए आतंकी हमला म अपन जान ला गंवाए वाले छत्तीसगढ़ के दिवंगत कारोबारी दिनेश मिरानिया के आज रायपुर म अंतिम संस्कार होइस। एखर ले पहिली राज्यपाल रमेन डेका ह आज बिहिनिया श्री मिरानिया के घर म पहुंच के उंखर पार्थिव शरीर म फूल चढ़ा के श्रद्धांजलि अर्पित करिन। उहें, मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह श्री मिरानिया के अंतिम संस्कार म शामिल होके पार्थिव शरीर ल कांधा दिन। ओमन दिवंगत दिनेश मिरानिया ल श्रद्धांजलि अर्पित करिन। ए बेरा म श्री साय ह किहिन कि राज्य सरकार ह ए दुख के घड़ी म परिवार के संग खड़े हे अउ ओमन ल हर संभव सहयोग दे जाही। मुख्यमंत्री ह किहिन कि आतंकवादी मन के एक कायराना हरकत ह देश के आत्मा म चोट करे हे। आतंकवादी मन ह पर्यटक मन के माध्यम ले कश्मीर अउ देश ल अस्थिर करे के कोशिश करे हे। ओमन कहिन हे कि देश के एक संघरा होके ए अमानवीय कृत्य के बदला ले जाही। इही बीच भाजपा के प्रदेश इकाई ह घलो ए आतंकी हमला म दिवंगत दिनेश मिरानिया ल श्रद्धांजलि दिन। ए बेरा म भाजपा के प्रदेश अध्यक्ष किरण सिंह देव ह किहिन हे कि मानवता ल शर्मसार करइया आतंकी मन कोति ले पर्यटक मन ऊपर करे गे हमला निंदनीय हे। जम्मो देश पीड़ित परिवार के संग हवय, एको भी दोषी ला नइ छोड़े जाही। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह पंचायती राज दिवस के मउका म आज रायपुर ले अटल डिजिटल सुविधा केंद्र के वर्चुअल शुभारंभ करिन। ए मउका म जल संरक्षण के उद्देश्य ले प्रदेश के 11,693 ग्राम पंचायत म मोर गांव मोर पानी महाअभियान के घलोक शुरुआत करे गिस। उहें, पंचायत प्रतिनिधि अउ लोगन मन ले जल संरक्षण के आह्वान करत हुए ओमन ल शपथ दिलाइन। ए बेरा म पंचायत प्रतिनिधि अउ ग्रामीण मन ल संबोधित करत हुए मुख्यमंत्री ह किहिन हे कि आज ले प्रदेश के 1460 ग्राम पंचायत म अटल डिजिटल सुविधा केंद्र के शुरुआत हुए हे अउ अवइया बेरा म एखर विस्तार होही। ओमन ह कहिन हे कि ए केंद्र के शुरू होए ले ग्रामीण इलाका म डिजिटल क्रांति आही अउ प्रदेश के सरकारी सेवा अउ योजना ह आम लोगन तक आसानी ले पहुंच सकही। श्री साय ह किहिन हे कि प्रधानमंत्री श्री मोदी ह छत्तीसगढ़ के जनता ले वादा करे रहिन, ग्राम पंचायत म नगद भुगतान के सुविधा उपलब्ध कराए जाही, ताकि ग्रामीण मन ला बैंक शाखा तक झन जाए बर पड़े। आज मोदी के ए गारंटी ला पूरा करत हुए प्रदेश म अटल डिजिटल सुविधा केंद्र ला शुरू करे गे हे। ए कार्यक्रम का बेरा म मुख्यमंत्री ह अटल डिजिटल सुविधा केंद्र के हितग्राही अउ जनप्रतिनिधि मन ले गोठबात घलो करिन। वाणिज्य अउ उद्योग मंत्री लखनलाल देवांगन ह आज मुंबई म आयोजित इंडिया स्टील सम्मेलन म शामिल होइन। ए बेरा म ओमन ह छत्तीसगढ़ ला इस्पात उत्पादन अउ औद्योगिक निवेश बर तेजी ले आगू बाढ़त राज्य बताइन। श्री देवांगन ह इस्पात क्षेत्र म सरकार के नीति, पारदर्शिता अउ प्रोत्साहन योजना के जानकारी दिन अउ देश-विदेश के निवेशक मन ले राज्य के औद्योगिक विकास म साझेदार बने के आह्वान करिन। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ न्यूज ऑन एआईआर। ट्विटर हैंडल CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ AIR news. तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अउ अब आगू बाढ़बो बाचे समाचार कोति। छत्तीसगढ़ अउ तेलंगाना के तीर तखार के जगह म सुरक्षा बल अउ माओवादी मन के बीच होए मुठभेड़ म पांच झिन माओवादी मन के मारे जाए के खबर हे। एमा ले तीन झिन माओवादी मन के शव ल बरामद कर ले गे हे। पुलिस ले मिले जानबा के अनुसार, बीजापुर जिला के उसूर थाना क्षेत्र के अंतर्गत कर्रेगट्टा के पहाड़ी के जंगल म पाछू 2 दिन ले नक्सल विरोधी ऑपरेशन चलत हे। छत्तीसगढ़, तेलंगाना अउ महाराष्ट्र के कतकोन सुरक्षा बल मन ह पहाड़ी म माओवादी मन के संगठन के शीर्ष नेता मन के उपस्थिति के बारे म खुफिया सूचना मिले के बाद ए ऑपरेशन ला शुरू करे। सुरक्षा बल मन ह पहाड़ी ला घेर ले हे। महाराष्ट्र, तेलंगाना अउ छत्तीसगढ़ समेत तीन राज्य के पुलिस के आला अधिकारी मन ह ए जम्मो स्थिति ऊपर नजर राखे हे। उहें, राज्य पुलिस अउ सीआरपीएफ के शीर्ष अधिकारी मन ह घलो ऑपरेशन के निगरानी करत हे। एकर अलावा ड्रोन ले घलो नजर राखे जात हे। बताए गे हे कि ये माओवादी मन के खिलाफ सबले बड़े संयुक्त ऑपरेशन में ले एक हवय। भारत तिब्बत सीमा पुलिस बल, आईटीबीपी ह माओवाद विरोधी माड़ बचाव अभियान के चलत नारायणपुर जिला के सीमावर्ती गांव नीलांगुर म नवा कैंप बनाए हे। आईटीबीपी के अधिकारी मन ह बताइन हे कि अभू तक आईटीबीपी ह अबूझमाड़ क्षेत्र म पांच ठिन नवा कैंप स्थापित करे हे। एमा महाराष्ट्र सीमा ले लगे नीलांगुर घलो शामिल हे। ए कैंप के स्थापित होए ले दुर्गम अउ घना जंगल म सुरक्षा बल मन ला माओवादी मन के खिलाफ अभियान चलाए जाए म मदद मिलही। राज्यपाल रमेन डेका ह आज बलरामपुर रामानुजगंज जिला म कतकोन शासकीय योजना के चलत हितग्राही मन ला सामग्री के वितरण करिन। ए मौका म ओमन ह जिला म स्वच्छता ही सेवा अभियान के चलत अच्छा काम करइया स्वच्छग्राही दीदी मन ला सम्मानित घलो करिन। अइसने राष्ट्रीय ग्रामीण आजीविका मिशन के चलत कतकोन महिला स्व सहायता समूह मन ला चक्रीय निधि अउ बैंक लिंकेज ले लगभग 69 लाख रुपया के चेक बांटे गिस। उहें, प्रधानमंत्री जनमन आवास योजना के चलत एक झिन हितग्राही ला आवास के चाबी घलोक दे गिस। स्वास्थ्य मंत्री श्याम बिहारी जायसवाल ह काली सरगुजा प्रवास के बेरा म जिला म स्वास्थ्य सुविधा के जायजा लीन अउ कतकोन स्वास्थ्य केंद्र के निरीक्षण करीन। ए बेरा म ओमन ह नवापारा के शहरी सामुदायिक स्वास्थ्य केंद्र म मरीज मन ले गोठबात करके ओमन ल मिले वाले चिकित्सा सुविधा के जानकारी लीन। स्वास्थ्य मंत्री ह परसा के आयुष्मान आरोग्य मंदिर म घलो चिकित्सा सुविधा ल देखत हुए कतकोन वार्ड के जायजा लीन। बफौली के हेल्थ एंड वेलनेस सेंटर अउ दरिमा के सामुदायिक अउ प्राथमिक स्वास्थ्य केंद्र के निरीक्षण के बेरा ओमन ह अधिकारी मन ल मरीज बर पर्याप्त मात्रा म दवई के उपलब्धता ल सुनिश्चित करे समेत आने-आने जरूरी दिशा निर्देश दीन। अउ अब पेश हे मौसम के हाल। प्रदेश के बिलासपुर, दुर्ग अउ रायपुर संभाग म अवइया 48 घंटा म ग्रीष्म लहर जइसे स्थिति बने रहे के संभावना हे। उहें, काली बस्तर संभाग के जिला म एक दू ठिन जगह म गरज चमक के संग हल्का पानी गिर सकत हे। मौसम विभाग के अनुसार बंगाल के खाड़ी ले आवत नमी के सेती 26 अप्रैल ले बस्तर संभाग म हल्का ले मध्यम बरसा होए के आसार हे। एकर ले लोगन मन ला गर्मी ले कुछु राहत मिल सकत हे। फेर इही बीच मौसम विभाग ह बस्तर, नारायणपुर, कोंडागांव, कांकेर, धमतरी, गरियाबंद अउ महासमुंद जिला म गरज चमक के संग आकाशीय बिजली गिरे अउ तेज हवा चले के चेतावनी दीन हे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। पहलगाम हमला ल लेके प्रधानमंत्री के बयान, आतंकवादी अउ ओला सहायता दे वाले मन के पहिचान करके उंखर मन के पता लगाए जाही। मुख्यमंत्री ह पंचायती राज दिवस के मउका म आज रायपुर ले अटल डिजिटल सुविधा केंद्र के करिन वर्चुअल शुभारंभ। अउ छत्तीसगढ़ अउ तेलंगाना के तीर तखार के जगह म सुरक्षा बल अउ माओवादी मन के बीच होए मुठभेड़ म पांच झिन माओवादी मन के मारे जाए के खबर। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।